आमे पूर्व भिडियो रे अष्टम श्रेणीर परिवेश विषयटी आलोचना करथिले। एबे ताहार अभ्यास कार्य आलोचना करिबा। 1 नंबर क मनोजः प्रतिदिनं कां प्रणमति। उत्तर मनोजः प्रतिदिनं मातरं प्रणमति। ख कया सह मनोज नदीतटे भ्रमति स्म। उत्तर मात्रा सह मनोजः नदीतटे भ्रमति स्म। ग अस्मान् परितः कः दृश्यमान अस्ति। उत्तर अस्मान् परितः परिवेश दृश्यमान अस्ति। घ रासायनिक सारस्य प्रयोग द्वारा का दूषिता भवति। उत्तर रासायनिक सारस्य प्रयोग द्वारा भूमि दूषिता भवति। तैलचालित यानानां धूम द्वारा कः प्रदूषितः भवति। उत्तर तैलचालित यानानां धूम द्वारा वायु प्रदूषितः भवति। कथम अरण्यक्षेत्राणि विनष्टानि भवन्ति। उत्तर शिल्पागार स्थापनार्थम् अरण्यक्षेत्राणि विनष्टानि भवन्ति। छ मातुः सकाशात् कः प्रदूषणविषयं जानाति। उत्तर मातुः सकाशात् पुत्रः प्रदूषणविषयं जानाति। ज पुत्रः पुत्रस्य अधिकः विश्वासः अस्ति। उत्तर मातरि पुत्रस्य अधिकः विश्वासः अस्ति। झ कति वृक्षान् रोपयामि इति पुत्रः शपथं नयति। उत्तर 10 वृक्षान् रोपयामि इति पुत्रः शपथं नयति। 2 नंबर शून्यस्थानं पूरयत। क डैश कः नाम परिवेश। मात। ख मात केन भावेन सह डैश भवति दूषितः। ग शिल्पागार स्थापनार्थं डैश विनष्टानि भवति अरण्यक्षेत्राणि। घ तेन वन्यजीवाः डैश भवन्ति विनष्टाः। प्रतिदिनं डैश वृद्धि भवति उत्तापस्य। च डैश प्रदूषणविषयं पुत्रः मातुः सकाशात् जानाति परिवेशस्य। डैश रोपणं कुर्म वृक्षाणां। तर्हि परिवेश डैश भवेत् सुरक्षितः। झ डैश कथनेन पुत्रः तृप्तो भवति मातुः। ञ डैश तस्य अधिकः विश्वासः अस्ति मातरि। 3 नंबर मातृभाषया अनुवादं कुरुत। अर्थात मातृभाषा रे अनुवाद कर। क नंबर कृषिक्षेत्रे रासायनिक सारस्य प्रयोग द्वारा भूमि दूषिता भवति। अर्थात कृषिक्षेत्र रे रासायनिक सारर प्रयोग द्वारा भूमि दूषित हेउची। ख नंबर तैलचालित यानानां धूम द्वारा वायु प्रदूषित भवति। अर्थात तैलचालित यानर धूम द्वारा वायु प्रदूषित हेउची बा दूषित हेउची। ग नंबर तेन वन्यजीवाः विनष्टाः भवन्ति। अर्थात ताहा द्वारा वन्यजीव माने नष्ट हेउचन्ति बा लोप पाई जाउचन्ति। घ नंबर परिवेशस्य प्रदूषण विषयं पुत्रः मातुः सकाशात् जानाति। आर अनुवाद हेउची परिवेश प्रदूषणर विषय पुଅ माଙ୍କ ଠାରୁ ଜାଣିଲା। 1 नंबर अनावश्यक वस्तु त्यजाम। आर अनुवाद अनावश्यक वस्तु को त्याग करिबा उचित। 4 नंबर मातुः कथनेन पुत्रः सन्तुष्ट भवति। अनुवाद माताଙ୍କ कथारे पुଅ सन्तुष्ट ହେଲା। 6 नंबर मातरि तस्य अधिकः विश्वासः अस्ति। तार अनुवाद माताଙ୍କ ଠାରେ ତାହାର ଅଧିକ ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ज नंबर अतः नूनम् अहं 10 वृक्षान् रोपयामि। आर अनुवाद एणु ମୁଁ ନିଶ୍ଚିତ 10ଟି ବୃକ୍ଷ ରୋପଣ କରିବି। ଝ नंबर माता सानन्दं पुत्रं मनोजम् आलिङ्गति। अनुवाद माता बा माँ आनंदर सहित पुଅ मनोजକୁ आलिंगन कले। न्य नंबर अतः वक्तुम् उचितं वृक्ष रक्षति रक्षित। एणु कुहाଯାଇଛି वृक्ष रक्षित मानकु रक्षा करे। 4 नंबर शुद्ध पदम लिखत। अर्थात शुद्ध पद लेख। 1 नंबर प्रणमति। 2 नंबर दूषितः। 3 नंबर वन्यजीवाः। 4 नंबर उत्तापस्य।
ପାଞ୍ଚ ନମ୍ବର ସୁରକ୍ଷିତଃ। 6 ନମ୍ବର ଅବକରାନ୍। ପାଞ୍ଚ ନମ୍ବର ସ୍ତମ୍ଭ ମେଳନମ୍ କୁରୁତ। କେନ ରୂପେଣ ଏଟା ଦେଇଛି। ସହ ପରିବେଶ। ଧୂମ ଦ୍ୱାରା କ'ଣ ହବ? ବାୟୁ। ବୃକ୍ଷାଣାଂ ଛେଦନମ୍। ଉତ୍ତାପସ୍ୟ ବୃଦ୍ଧି। ପୁତ୍ରଃ ସନ୍ତୁଷ୍ଟଃ। 6 ନମ୍ବର ଉଚିତ ପଦେନ ଶୂନ୍ୟସ୍ଥାନଂ ପୂରୟତ। ଉଚିତ ପଦ ବାଛି ଶୂନ୍ୟ ସ୍ଥାନ ପୂରଣ କର। କ ଏଷା ମନୋଜସ୍ୟ ଡ୍ୟାସ୍ ମାତା। ଖ ସ ଡ୍ୟାସ୍ ନିବେଦୟତି ମାତରମ୍। ଗ ଡ୍ୟାସ୍ କେନ ଭାବେନ ସଦୂଷିତ ଭବତି ମାତଃ। ଘ ପୁତ୍ର ଡ୍ୟାସ୍ ସକାଶାତ୍ ଜାନାତି ମାତୁଃ। ଡ୍ୟାସ୍ ତस्य ଅଧିକ ବିଶ୍ୱାସ अस्ति ମାତରି। 7 ନମ୍ବର ରେଖାଙ୍କିତ ପଦସ୍ୟ ସଂଶୋଧନମ୍ କୁରୁତ। ରେଖାଙ୍କିତ ପଦକୁ ଠିକ୍ କର। କ ମନୋଜଃ ମାତରମ୍ ପ୍ରଣମନ୍ତି। ଏଠି ପ୍ରଣମନ୍ତି ହବନି, ଏଠି ପ୍ରଣମତି ହବ। ଖ ପୁତ୍ର ପୁନଃ ପୃଚ୍ଛତି। ପୁତ୍ରଃ ଅଛି, ଏଠି ପୁତ୍ର ହବ। ପୁତ୍ର ପୁନଃ ପୃଚ୍ଛତି। ଗ ବନ୍ୟଜୀବः ବିନାଶଂ ଗଚ୍ଛତି। ଏଠି ଗଚ୍ଛତି ପ୍ରଥମ ବିଭକ୍ତି ଦେଇଛି, ଏଠି ଗଚ୍ଛତି ହବନି, ଗଚ୍ଛନ୍ତି ହବ। ଘ ସ ଶପଥଃ ନୟତି। ଏଠି ଶପଥ ହବନି, ଶପଥମ୍। ସ ଶପଥମ୍ ନୟତି। ବୃକ୍ଷଂ ରକ୍ଷତି ରକ୍ଷିତଃ। ଏଠାରେ ବୃକ୍ଷଂ ହବ ନାହିଁ, ବୃକ୍ଷଃ ରକ୍ଷତି ରକ୍ଷିତଃ।